हाशू तू मूंखे एतिरो ॿुधाए त नैना खे तूं मारे छॾियो या उहो ज़िंदा आहे? मूं नैना खे नाहे मारियो, पर सरकार जे माण्हू ने खे मारे छॾियो आहे। अदा उन्हनि माण्हुनि सां गॾु तूं बि तो होए न? नैना खे मारण वारो मां न आहियां, नैना खे मारण वारो मीर आहे, मीर, जंहिं मीर सां तूं शादी करण जी चाहीं। जेकॾहिं नैना खे मीर मारियो आहे न त मां तोसां वाइदो थी कयां त मां मीर खे पंहिंजे दिलि मां कढी छॾंदसि, पर जेकॾहिं हुनखे तबाह करण वारो तूं आहीं त पोइ तुंहिंजे लाइ हिन घर में का बि जगह न रहंदी। ही घर मुंहिंजो आहे, हाशू लाइ कॾहिं बि ही दरवाज़ा बंदि न कंदुसि। तव्हां कुझु छा बि चओ। जेकॾहिं तो हाशू लाइ हिन घर जा दरवाज़ा न बंदि कया न, मां ऐं मूमल हिन घर मां निकिरी वेंदासीं। असां इहो सम्झंदासीं त तव्हां ॿई असां जे लाइ मरी चुका आहियो। अदी अदी मां कसम खणी थो चवां त मां नैना खे नाहे मारियो। तुंहिंजी कसम जे मथां असांखे को बि एतबार नाहे। मूमल तूं हिननि सां ॻाल्हाइण ई छॾे ॾे, हिननि वटि रत जे रिश्तनि जो को क़दुरु न आहे। त पोइ मां बि इहो सम्झंदसि त मुंहिंजो भाउ मुंहिंजे लाइ मरी चुको आहे। मूमल न मुंहिंजे चए में मुंहिंजो मुड़ुसु, न मुंहिंजे चए में मुंहिंजो भाउ, मां पंहिंजी दाह कंहिंजी अॻियां रखां? अदी हाशू चयो आहे त नैना मरी वई, त पोइ पक सम्झ नैना मरी वई। छा नैना मरी वई आहे त उन जी क़बर जा निशाना बि मूंखे कोन ॾेखारींदा? छा मूंखे एतिरो बि हक़ न आहे त मां पंहिंजी न्याणीअ जी क़बर ते वञी 4 कुल बख़्शी अचां? अदी ही ज़ालिमनि जो मुआशरो आहे। जेकॾहिं औरत ॼमे थी त मर्द जी गुलामी करण जे लाइ, बाक़ी हुनखे जीअण जो को बि हक़ न आहे। नैना रोंदी रहंदी हुई ऐं चई मां नवाब सां शादी कॾहिं बि कोन कंदसि। मां लीमे खे ॾाढो सम्झायो, मिंटू मेड़ियूं कयूंमांसि, पर लीमे मुंहिंजी हिक बि न ॿुधी। नैना जी ज़िंदगी ज़हर करे छॾियई। उहा रोंदी रड़ंदी रही, मरंदे मरी वई, सुख जी हिक बि घड़ी न ॾिठई। अदी मां अदा जो रवैयो ॾिसां थी, मूंखे ईअं थो लॻे त जेको नैना सां हशर थियो आहे मूंसां बि इहो ई हशर थींदो। मूमल मां तोसां गॾु आहियां, इहो ज़ुल्म मां तोसां कॾहिं बि न थियण ॾींदसि। अदी नैना सां गॾु बि त तूं हुई है न? जॾहिं तूं नैना लाइ कुझु न करे सघी त मुंहिंजे लाइ छा कंदी? सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।